राकेश भैया करेले अरजिया सुनी न कर पुकार धरहरा से सरपंच बनैहा चाचा सुनायब की बात खुशियाँ भरी सब कर घर सेवा करी है आठों पहाड़ खुशियाँ भरी सब कर घर सेवा करी है आठों पहाड़ अष्टुल छाप हवे निसनिया करब ये पर विचार करताड़े राकेश भैया रजिया भोट दिह अब की बार भैया हाथ जोड़िया सुनी सारा सकल समाज भोटवा के भीख मांगतारे रौवे दुआरिया काली चरण पेश कहरतारे सरपंच के हवे दावेदार विजयी के माला पहिरई ह दिहइन के प्यार